भी देवी देवता के छत्र छांव में बसे हे, वो पावन देवी देवता के पावन चरण ला, साथ ही साथ यहाँ के गुरुजन, आचार्यजन, धर्मात्मा, पुण्यात्मा, अखिल ब्रह्मांड के नायक, परमपिता परमात्मा, जगदाधार, जेकर चरण में अनुराग लिए बैठे तमाम ग्रामवासी, प्रबुद्धजन और साथ ही साथ आपके पावन ग्राम कोकड़ी के गली खोर तक के राम रूपी मंदाकिनी गंगा ला प्रवाहित करैया साउंड वाला भैया जी, आपके भी पावन चरण कमल ला, साथ ही साथ अपन गुरतुर वाणी से आवाज के धनी परम आदरणीय मंच संचालक भैया जी एवं मंच संचालिका बहना परम आदरणीय, आपके भी पावन चरण ला, और साथ ही साथ सामने में लगे यूट्यूबर मोर धरोहर, जेकर माध्यम से हमर जैसे कलाकार मन के प्रचार प्रसार होथे, आप सबके पावन चरण कमल म मंचस्थ मानस परिवार, ग्राम मौली पारा, जिला उत्तर बस्तर कांकेर, छत्तीसगढ़ के छोटे छोटे लइका मन डहर ले सादर प्रणाम हे, सादर वंदन हे, सादर बंदगी हे। कतका अच्छा भाग हे। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। ये सबके दर्शन होथे आप मन के, आप संत हो। भगवान के कथा में जो आनंद अनुराग लिए बैठे हो, बड़े भाग से भगवान के कथा सुने ल मिलथे दाई ददा। अइसन बात नहीं के राम कथा ल कहीं भी सुन लेबे, अइसन नहीं हे, मुश्किल हे। जे पूर्व जन्म के पुण्य कमाई के उदय होही ना, तब भगवान के कथा सुन सकथस। 84 लाख जीव हे, लेकिन वो जीव ला सुलभ नहीं हे भगवान के कथा। कथा सुलभ हे केवल मनखे ला, जे हम मनखे जात हन, मनखे ही सुन सकथे भगवान के कथा ला। आप सब श्रवण करत हो, धन्यवाद के पात्र हो। अथक परिश्रम हे आपके, अथक परिश्रम। कथा प्रसंग में मोला चर्चा करना हे रामचरित्र मानस के चौथा सोपान किष्किंधा कांड, दोहा क्रमांक 7 में। भगवान के कथा अपार हे, जेकर कोनो पार पा नहीं सके, कोनो पार पा नहीं सके। सुरेश महेश दिनेश गणेश, छह शास्त्र 18 पुराण, नौ व्याकरण नहीं कर सकिस। 1000 मुख वाला वो शेष जी घलोक नहीं कर सकिस, जेकर 1000 मुख हे, 1000 जेकर मुख हे ना, वो नहीं कर सकिस। भगवान के कथा अतका अपार हे दाई। ये तो हम कोशिश करत हन। और एक बात याद रखना मेरे भाई बहन, राम कथा कोई मनोरंजन का विषय नहीं है, कोई मनोरंजन का विषय नहीं है दाई हो। मनोरंजन करना है तो डीजे लगा ले, नाच ले, हाँ, नाच ले। मनोरंजन का विषय नहीं है, राम कथा आत्मसात करे के हे दाई हो। मैं आप मन ला शिक्षा दे बर नहीं आया हूँ, आदेश दे बर नहीं आया हूँ, आदेश दे बर नहीं आया हूँ। अगर मोर बात अच्छा लगही, आत्मसात कर लूहू, मोर जिंदगी धन्य हो जाए, धन्य हो जाए। बाली ला बाली के पत्नी तारा समझाइस, समझ जा पतिदेव, समझ जा। जे प्रसंग में मोला चर्चा करना हे, दोहा क्रमांक 7, जहां गोसाई जी महाराज लिखे, कह बाली सुनु भैरू प्रिय समदर्शी रघुनाथ, और जौ कदाचित मोहि मारिहौ, तौ पुनि होहूं सनाथ। बाली ला बाली के पत्नी तारा समझाइस, दाई हो, पतिदेव मान जा। जे राम अउ लक्ष्मण हे ना, तेला दशरथ के बेटा कहिके कहत हस ते, जेला ते दशरथ के बेटा कहिके कहत हस, आज काकर बल में तोर कना आहे अउ सुग्रीव से मित्रता करे हे, अउ सुग्रीव ह तोला ललकारत हे, मारे बर आहे सुग्रीव। जेकर संग में हे, सुग्रीव के संग में हे, वो राम अउ लक्ष्मण भगवान, भगवान। जेकर महिमा ला मैं सुने हों, मैं जानत हों, मैं जानत हों। एक बाण में ताड़का ला मारे, हाँ, ठुठवा बाण में मारीच ला मारे हे, 14,000 सैनिक ला दंडकारण्य में मारे हे। तेला छोटे मोटे समझत हस स्वामी, मान जा, मान जा। मानत नहीं हे दाई हो, अउ सच बात हे, महतारी मन सोचथे दाई हो, अपन सुहाग ला, अपन सुहाग ला सोचथे कि मोर पति जिंदा रही ना, मोर पति अच्छा रही, त मैं अच्छा रहूं। हाँ, जब पति जिंदा हे दाई हो, पति सलामत हे ना, त 16 सिंगार तोर सलामत हे। अजर अमर हे 16 सिंगार, कब अमर हे? कब अमर हे? पति जिंदा हे त। तारा जानत हे, बाली के पत्नी हे तारा, दुश्मनी मोल लेथे, ए मर जाही, मर जाही, मर जाही। जतका भी ए त्याग अउ तपस्या हे ना दाई हो, ए आप ही मन करथो। हाँ, बबा जात से ना, ददा मन से कुछ होवे नहीं करे, एक दिन के उपास होवे नहीं करे। जतका भी उपास हे, त्याग हे, तपस्या हे, घर परिवार के लिए सोचथे, तो महतारी ही सोचथो। हाँ, घर ला चाहे नर्क बना सकथो आप मेरे मैया। हाँ, घर ला आप चाहे तो नर्क बना सकथो या घर ला स्वर्ग बना सकथो, ये आपके ऊपर हे, आप मन के ऊपर हे। एक बार आप मन बर जोरदार ताली बजाओ आप। घर ला कइसन रखना हे, परिवार ला कइसन रखना हे, समाज ला कइसन रखना हे, ये आप ही मन के ऊपर हे। हाँ। आज ओतका दूरिया ले बड़े दीदी आए हे संचालन करे बर आपके गांव में। ये मोर धमतरी एरिया के दीदी हे, एकरो एक बार जोरदार ताली बजाओ, जेकर हिम्मत के दाग देना पड़थे। आज मातृशक्ति आगे हे, मातृशक्ति आगे। हाँ, सब त्याग आप मन के हे दाई हो। कोई सुंदर एक बात किहिस, पुरुष समाज से किहिस, सवाल रखिस पुरुष समाज से। एक महिला, एक मातृशक्ति अपने पति को कहती है क्या? अरे सर मेरी, सर मेरी, अरे सर पर चुर्री है दीदी, वो तेरे नाम की। सर मेरी, सर मेरी और सर पर चुर्री है तेरे नाम की। मांग मेरी, मांग मेरी और मांग पे सिंदूर है, ये भी तेरे नाम की। अरे माथ मेरी और माथ पर बिंदिया है, वो भी तेरे नाम की। ओठ मेरी और ओठ पर लाली है, वो भी तेरे नाम की। अरे गला मेरी, गला मेरी और गले पर मंगलसूत्र है, वो भी तेरे नाम की। अरे पेट, कोख, कोख मेरी, कोख मेरी और ये कोख पे बच्चा पल रहा है, वो भी तेरे नाम की, वो भी तेरे नाम की। ए पुरुष, ए पुरुष, एक बात बता, ए पुरुष, एक बात बता, अरे इतने सारे निशानी रखी हूं मैं तेरे नाम की, और तेरे पास क्या निशानी है मेरे नाम की? तेरे पास क्या निशानी है मेरे नाम की? तेरे पास क्या निशानी है मेरे नाम की? आज बाली हे, बाली ला महारानी तारा समझात हे, पतिदेव, मैं हाथ जोड़त हों, तोर पांव पकड़त हों स्वामी, पांव पकड़त हों। मत लड़, मत लड़, मत लड़, बार बार समझइस दाई हो। बाली कहे बर लगिस, हे प्रिय, हे पत्नी, हाँ, मैं जानत हों, भगवान समदर्शी हे। हाँ, कह बाली सुनु भीरु प्रिय और समदर्शी रघुनाथ। भगवान समदर्शी हे, सबला बराबर देखथे, बराबर नजर से। समदर्शी के मतलब का होथे दाई हो? जेला बराबर देखे, समहीनता के भावना रखे, समरसता की भावना जिसमें हो, वो समदर्शी है। भगवान दीन दयाल, करुणा निधान है। हे तारा, भगवान समदर्शी है। सूर्य समदर्शी है दाई हो। सूर्य जानत हो ना, बेर, वो बेर, बेर निकलथे ना, सूर्य निकलथे पूर्व दिशा से। राजा के घर में घलक ओतकी अंजोर दिही दाई हो, राजा के घर में भी ओतका ही उजाला दिही और गरीब के घर में घलोक ओतका ही उजाला दिही। सूर्य के काम हे समदर्शी के भाव, समदर्शी के भाव। जतका गरीब के घर में दिही उजाला, ओतका अमीर के घर में दिही, लेंटर के घर में भी उतना ही देगा और एक झोपड़ी के घर में भी उतना ही देगा। ये सूर्य हे और परमात्मा राम सूर्य हे, समदर्शी हे। बाली कहे बर लगथे, तारा, अगर मोला मार दिही ना, राम मोला मार दिही, जेला भगवान कहिके कहाथस, महूं मानत हों भगवान हे, परमपिता परमात्मा हे, जगदाधार हे, मार दिही। जे दिन मार दिही ना तारा, मैं सनाथ हो जाहूं, सनाथ। काबर? मोर अभी तक के कोनो नाथ नइ हे, कोनो नाथ नइ हे। हाँ, कोनो नाथ नइ हे। अउ वास्तव में दाई हो, बाली अहंकारी जीव हे, अहंकारी जीव हे, अहंकारी जीव हे। बाली के कोई नाथ नइ हे। अउ जे भी जीव के कोनो भगवान नइ रहय ना, कोनो गुरु नइ रहय, कोनो गुरु नइ रहय, कतको चीज बस पलपलात रहय, मोटर, कार, घर द्वार, खेती बाड़ी कतको रहय, अगर गुरु नइ हे ना, कोनो भगवान ला नइ मानत हस ना, तो अनाथ हे, वो अनाथ, ओकर कोई नाथ नइ हे। बाली ला बाली समझात हे, बाली ला समझात हे तारा, बाली मानबे नइ करत हे। आवन चलन एक सुंदर से प्रसंग, भजन के बाद प्रसंग में चर्चा करे के प्रयास करबो। सुग्रीव फेर आगे लड़े बर। राम के, जा सुग्रीव, जा। काबर सुग्रीव ल वादा कर रहिस, भगवान राम वादा कर रहिस सुग्रीव ला कि सुन सुग्रीव, मारिहौं बाली एक बाण। ए सुग्रीव, ते मोर मितान अस, ते मोर मितान अस। अउ मितान के दुख में ना, मितान दुख होना चाहिए। मितान कोनो दुख हे, मितान कोनो तकलीफ में हे, मितान कोनो कष्ट में हे ना, त सामने वाला मितान ला भी दुख होना चाहिए। हाँ, सहायता करना चाहिए। राम ह किहिस, मोर संग मितान ते बंधे हस ना, सुग्रीव। देखो, सुग्रीव जीव हे दाई, सुग्रीव जीव हे अउ राम ब्रह्म हे, ब्रह्म हे अउ जीव के बीच में मित्रता होगे। ये भक्ति के पराकाष्ठा, भक्ति के पराकाष्ठा। जीव अउ भगवान ब्रह्म के बीच में मित्रता। सुग्रीव ल किहिस, सुग्रीव, मैं एक ही बाण में मारहूं, तोर कोन शत्रु हे? सुग्रीव कहे बर लगथे, मोर बड़े भाई, जेकर नाम बाली, बाली। मोर बड़े भाई हे, मोर हितैषी घलो हे। हाँ, एक काम कर, जा, ललकार। ते जा, ललकार, चिल्ला, बाली ला बाहर निकाल, मैं मारत हों ओला। बाली गिस, सुग्रीव ला चिल्लाइस, सुग्रीव गिस, बाली ला चिल्लाइस, बाली बाहर आइस अउ एक मुटका मारिस ना, सुग्रीव व्याकुल होगे। सुग्रीव व्याकुल होगे, जब मुष्टिका परिस ना, दौड़त आइस भगवान कना, भगवान ला कहे बर लगथे, प्रभु, ते मारहूं कहे रे, काबर नइ मारे? काबर नइ मारे? बाली ल काबर नइ मारे? भगवान कथे, मैं पहचान नइ पाएंव जी। हाँ, नइ पहचान पाएंव काबर? तोर चेहरा अउ तोर भाई बाली के चेहरा ना एक हे, एक हे। मैं पहचान नइ पाएंव। त भगवान कइसे नइ पहचानिस दाई? विचार करके देखो आप, भगवान हे ना, वो तो अंतर्यामी हे, अंतस के बात ला जानने वाला हे। लेकिन कहाथे बाली सुग्रीव ला, सुग्रीव ला कहाथे भगवान, मैं पहचान नइ पाएंव, तुम्हर एके चेहरा हे सुग्रीव। हाँ, पहचान नइ पाएंव। वास्तव में दाई हो, सुग्रीव पहिली बोले रिहिस भगवान ला कि मोर बड़े भाई बाली ना मोर हितैषी, ओकर मोर अउ ओकर साथ में कोनो प्रकार के झगड़ा नइ हे प्रभु, झगड़ा नइ हे। झगड़ा घलोक हवे ना, कइसन वाला झगड़ा हे? जइसे सपना में कोनो झगड़ा हो जही, सपना में झगड़ा हो जही, बिहनिया मिल जही अउ मिले के बाद सामने वाला सकुचा जही, उसी प्रकार के बाली अउ मोर झगड़ा हे, ये बोले रिहिस। अउ दूसरा कारण, बहु छल बल सुग्रीव कर, हिय हारा भय मान। अब मारा बाली राम तब, हृदय मांझ सर तान। छल बल करिस, जीवे, सुग्रीव जीवे, अउ जीव न अपन ताकत लगाथे दाई हो। हाँ, जीव ताकत लगाथे, अपन पूरा ताकत लगाथे। जब नी सके ना, तब भगवान ला याद करथे। भगवान देखत हे, सुग्रीव के छल बल ला देखत हे, सुग्रीव अपने ताकत लगात हे। हाँ, अपने ताकत लगात हे। महाभारत में एक कथा आथे दाई हो, द्रौपदी के जब चीर हरण होइस ना, द्रौपदी, पांचों पांडव के पत्नी, धर्म पत्नी द्रौपदी, चीर हरण, जेकर साड़ी ला खींचे गिस कौरवों के द्वारा। दुर्योधन कहे बर लगिस दुशासन ला, दुशासन, जा पंचाली ला खींचत लान, खींचत, बीच भरे सभा में अउ चीर हरण करिस। साड़ी ला खींचे बर लगिस ना दुशासन। द्रौपदी लगे रिहिस कि मोर ताकतवर पति हे, पांच पति हे मोर। हाँ, पांच पति, सबसे गांडीव धनुषधारी हे अर्जुन, भीम हे, 10,000 हाथी के ताकत वाला अर्जुन, ये भीम हे। हाँ, अपन पांच पति के ऊपर भरोसा करिस। कृपाचार्य, गुरु द्रोणाचार्य, भीष्म पितामह, अश्वत्थामा, इकर ऊपर भरोसा करिस। हाँ, जब कोनो सहारा नहीं मिलिस ना, द्रौपदी ल कोनो सहारा नहीं मिलिस, तब दोनों हाथ ल उठा के, "हे जगदीश्वर, हे केशव, हे माधव, लाज रखो गिरधारी, लाज रखो, तोर शरण में आए हों प्रभु, लाज रखो।" तब जाके भगवान वस्त्र बढ़िस दाई हो, साड़ी ल बढ़िस। जीव वही सोचथे कि मोर कना ताकत हे, ताकत हे। जब छल बल त्याग दिस ना, राम ल कहे बर लगिस, "प्रभु, अब मैं नी सकों बाली ला, अब नी सकों अब।" तब निकालिस दाई हो धनुष, तरकस से निकालिस बाण अउ संधान करिस धनुष में अउ लगिस निशाना ना बाली के सीने में जाके पड़ गे। बाली छटपटा के धरती में गिर गे, धरती में गिर गे। हाँ, धरती में गिरे के बाद बाली कहे बर लगथे प्रभु राम ला, "प्रभु, ते धर्म के कारण अवतार ले हस ना, धर्म के कारण अवतार ले हस। हाँ, ते ये दुनिया में अत्याचार, पापाचार, व्यभिचार हे, ये जब जब होही धर्म के हानि, बाढ़ही असुर अब अधम अभिमानी, तब तब लीन विविध प्रभु शरीरा, अउ हरही कृपा निधि सज्जन पीरा।" हाँ, धर्म के लिए अवतार ले हस ना, लेकिन आज मोला कैसे मार देते? धर्म हेतु अवतरही गोसाई, अउ मारही मोहि ब्याध के नाई। धर्म के कारण अवतार ले हस प्रभु, अउ मोला एक शिकारी के तरह रूख के आड़ में मारे हस ना, ये अच्छा काम नहीं करे हस ते, अच्छा काम नहीं करे हस। मैं बैरी हो गेंव, हाँ? मैं तोर लिए बैरी हो गेंव प्रभु। अउ दू दिन हो हे ते मितान बदे हस ना, दू दिन सुग्रीव के सन, सुग्रीव तोर मित्र हो गे, मैं बैरी सुग्रीव प्यारा, सुग्रीव प्यारा होए तोर बर ना, सुग्रीव सबसे प्यारा हो गे, मैं बैरी हो गेंव, मैं बैरी हो गेंव। क्या प्रश्न रखिस दाई हो, बहुत सुंदर प्रश्न रखिस। अउ आगे आगू तनी का कहाथे, आवन सुंदर एक भजन से फिर पुनः जुड़न, फिर कथा ला आपके बीच में रखे के प्रयास करूं। बोले सियापति रामचंद्र भगवान की जय हो। बोल सियावर रामचंद्र की जय। दीवाना दीवाना बन जा, राम के दीवाना। बोले सियापति रामचंद्र भगवान की जय। बाली पूछे बर लगिस दाई हो भगवान राम ला कि मोर का कारण हे प्रभु, मोर का गलती हे? हाँ, मोर का गलती हे? अवगुन कवन नाथ मोहि मारा, मोला काबर मारे तेला बता दे। भगवान राम समझा के बताए बर लगिस दाई हो, अरे मूर्ख, अरे अंधरा, का कि अनुज बधू भगिनी सुत नारी और सुनु सठ कन्या सम ये चारी। इन्हीं कुदृष्टि बिलोकत जोई, और ताहे बधे कछु पाप ना होई। हाँ, तोर आँखी नी दिखे रे, हाँ, अंधरा हस का? अपन भाई के घरवाली ला ते रखे हस, अपन घर में रखे हस, अपन भाई के घरवाली, हाँ, अपन बेटा के घरवाली, अपन बहू, हाँ, अनुज बधू भगिनी सुत नारी, हाँ, बता, अतका अनाचार करे हस अउ कहत हस कि मोर गलती का हे? अपन छोटे भाई के पत्नी ला रखे हस, हाँ? बहिनी, अपन पुत्र के घरवाली, बहू, बेटी, ये सब बराबर होथे। और इकर ऊपर जो कुदृष्टि दिखाही ना, गलत नजर कोनो गड़ही, हाँ, कोई गलत अत्याचार करही, व्यभिचार करही, अनाचार करही ना, दुष्कर्म करही, ओला मारे में कोई पाप नहीं होय, ओला मारे में कोनो पाप नहीं होय। आज देखो दाई हो, हमरो नौजवान भैया मन ना आँखी होत हुए भी अंधरा हे, आँखी होते हुए भी अंधरा हे। हाँ, पढ़त हे रामायण जरूर हे, लेकिन बस मनोरंजन समझ के पढ़त हे। जे दिन राम कथा ला ना, रामचरित मानस के एक चौपाई अगर जीवन में उतार ले, जिंदगी धन्य हो जाए, जिंदगी धन्य हो जाए। आज नौजवान भैया मन भी, हाँ, ना ज्ञान का प्रकाश है, ना संयम का ब्रेक, ना ज्ञान का प्रकाश है, ना संयम का ब्रेक। अज्ञान की अंधेरी रातों में जिंदगी के मोटरसाइकिल दौड़ाते जा रहे हैं। हाँ, जिंदगी के मोटरसाइकिल। एक झन अंधवा ह दाई हो, रोज के ना रतिया घलोक अपन कंडील ला बार के चले और दिन के घलोक कंडील ला बार के रस्ता में रेंगत जाए। कंडील ला बार ले रहय। आँखी नी दिखे, दोनों आँखी के अंधा हे, अंधवा हे, लेकिन कंडील ला बार के रस्ता रस्ता जाए, देखे, देखइया मन देखे और हाँसे, कहे, "हत रे के अंधरा, तोर आँखी तो अइसे नी दिखे और कंडील ला बार के ते जात हस।" हाँसे दाई हो, रस्ता में हाँसे, जे देखे ते हाँसे, अंधरा। बहुत सुंदर जवाब दिस। वो अंधवा बहुत सुंदर जवाब दिस, तुमन हाँसो रे, हाँसो, मोर जिंदगी के साथ हाँसो तुमन। मैं कंडील ला यही पाए के बारे रथों बेटा, मोर आँखी नी दिखे, लेकिन आज जेकर आँखी दिखत हे ना, उहू झपाथे। तो मैं ये पाए के कंडील ला बारे रथों कि तुम्हर आँखी दिखत हे, ते कंडील बरत हे कहि के मोर से दुरिहा हो जहू, तुमन नी झपाहू, ये पाए के मैं कंडील ला बारे रथों कहे। ये पाए के कंडील बारे रथों। अउ पीला बत्ती संकेत देत हे, समय कम हे। सुंदर एक भजन के बाद ये मंच से विदा चाहबो। जिंदगी में मरना हे दाई हो, बाली मर गे, बाली मर गे। भगवान राम कथे, "अउ जीबे बाली, कुछ दिन अउ जीबे।" बाली कथे, "नहीं प्रभु, नहीं, तोर गोदी में तोर बाण से मरत हों, ये सौभाग्य मोला मिलही कि नी मिलही? जनम जनम मुनि जतन कराही, अंत राम कहे आवत नाही।" हाँ, मरना हे दाई हो, ते अमीर हस ना, तहूँ मरबे, मैं गरीब हों, महूँ मरहूँ, महूँ मरहूँ। ते लेंटर के घर में रहिथस ना, तहूँ मरबे। कोनो झोपड़ी में रथे, उहू मरही। हाँ, जो श्वास दे हे दाई हो, ये गिनती के श्वास हे, जो परमात्मा दे हे ना, गिनती के श्वास हे। ये श्वास ला अच्छा धर्म कार्य में लगान, धर्म कार्य के में दूसरा के भलाई करन, निस्वार्थ भाव से, निस्वार्थ भलाई करे हन ना, धर्म काम में अगर लगाए हन हमर जिंदगी ला, तो वही पुण्य हे, वही पुण्य। पुण्य वही धर्म काम में लगाए हस ते। अउ जे दिन हमन मर जाबो न ए दुनिया से, ओ दिन चैन के सांस से मरबो। बोले सियापति रामचंद्र भगवान की जय हो। आइए, आप सबके सामने एक सुंदर सा सियावर।